بسم اللہ الرحمن الرحیم۔ فرحاد علی تیمور، دیوتا، ایک بہت ہی اچھا داستان، ایک ایسے نوجوان کی کہانی جس کی صلاحیتوں نے دنیا بھر کے طاقتور ملکوں اور انسانوں کو دھول چٹا دی۔ اپنے ملک کی بقا کے لیے پوری دنیا سے لڑ گیا، جہاں گیا اپنے نام کا سکہ جمایا، جسے بچپن میں نہ ماں کا پیار ملا نہ باپ کا، جو ماں کی گود کو ترستا رہا، جسے نفرت ہی نفرت ملی۔ تو جناب اس کی طرف چلنے سے پہلے آپ پلیز چینل کو سبسکرائب کریں، لائک اور شیئر کریں تاکہ ہر آنے والی قسط آپ کو فوری مل سکے۔ دیوتا، فرحاد علی تیمور، قسط نمبر 21۔ اگر وہ شو کراتی تو پہلی بازی میں مجھ سے 18,000 روپے جیت کر لے جاتی۔ قاسم نے اپنی صفائی پیش کی۔ غزالہ دراصل ہر شخص کے کھیلنے کا انداز جدا ہوتا ہے۔ ہم میں سے کوئی یہ سوچ بھی نہیں سکتا تھا کہ فرحاد صاحب تھے کہ پیچھے 15,000 کی چال چل سکتے ہیں۔ بہرحال یہ تو پہلی بازی تھی، انشاءاللہ دوسری بازی تو وہ جیت لے گی۔ میں نے پتے پھینٹ کر پھر 3 پتے تقسیم کیے۔ اس بار قاسم کا پلہ بھاری تھا، میرے پاس پہلے سے بھی کمزور پتے آئے تھے۔ غزالہ 3 چالوں کے بعد اپنے پتے گڈی میں رکھ کے خاموش ہو گئی۔ قاسم محتاط ہو کر چال بڑھا رہا تھا، وہ میرے پتوں کو نہیں جانتا تھا، لہٰذا اس الجھن میں تھا کہ میں بڑے پتے رکھ کر کھیل رہا ہوں یا پہلے کی طرح چھوٹے پتوں سے بڑی رقم دو جما رہا ہوں۔ جب دوسری بازی 3,000 کی رقم تک پہنچی تو اس نے شو کرنے کے لیے کہا۔ میرے پاس تھا ہی کیا، وہ 3,000 جیت کر لے گیا۔ اس پر تاش کی گڈی اس کے ہاتھوں میں گئی۔ اب اسے پتے بازی کا موقع مل رہا تھا اور میں اس کی سوچ کی توجہ سے پڑھ رہا تھا۔ پچھلی 2 بازیوں میں اس نے اچھی طرح سمجھ لیا تھا کہ چھوٹے سے چھوٹے پتوں پر بھی بڑی سے بڑی رقم لگا دیتا ہوں۔ قاسم کو یقین تھا کہ وہ میری اس حماقت سے فائدہ اٹھا سکے گا۔ اس وقت وہ میز سے پتے سمیٹتے وقت 3 یکے گڈی کے نیچے رکھ رہا تھا۔ وہ جو کچھ کر رہا تھا وہ اس کے دماغ سے میں سن رہا تھا۔ ایک شارپر کے پتے بانٹنے کا کمال یہ ہوتا ہے کہ گڈی کے اوپر والے پتے وہ دوسرے کھلاڑیوں کو دیتا ہے اور گڈی کے نیچے رکھے ہوئے پتے اپنے آگے ڈالتا ہے۔ یہ کام اتنی وہ پھرتی اور تندہی سے کرتا ہے کہ دیکھنے والوں کی نگاہیں اس کی مکاریوں کو نہیں دیکھ سکتی۔ اس وقت وہ پتے پھینٹ رہا تھا اور سمجھ رہا تھا کہ 3 یکے گڈی کے کس حصے میں جا رہے ہیں، کبھی اوپر کبھی نیچے۔ جب پتے بانٹنے کا وقت آیا تو 3 یکے گڈی کے نیچے تھے۔ اب پتے بانٹنے کے دوران اس کا دماغ اس کی یہ رہنمائی کرتا کہ غزالہ کی طرف اور میری طرف پتے پھینکتے وقت اس کا ذہن کہتا اوپر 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 کہ 3 پتے ہمارے پاس آتے، اور اپنی طرف پتہ رکھنے کے وقت اس کا ذہن کہتا نیچے، اور انگلیوں کی فقارانہ جنبش سے نیچے کا پتہ اس کے سامنے آ جاتا۔ میں نے جان بوجھ کر اس کے ہاتھوں کی طرف نہیں دیکھا۔ انجان بن کر سگریٹ کے پیکٹ سے ایک سگریٹ نکالنے لگا، لیکن میں نے اپنی سوچ کو قاسم کے دماغ میں بٹھا دیا۔ وہ پتے بانٹ رہا تھا اور میں اس کی مثبت سوچ میں منفی سوچ بن کر حائل ہو رہا تھا۔ جب وہ میری طرف سے پتے پھینکتا تو میں اس کے ذہن پر حاوی ہو کر کہتا نیچے، اور اس کی انگلیاں گڑبڑا جاتی، نیچے کا پتہ میرے پاس گر جاتا۔ بانٹنے کے دوران وہ کئی بار ٹھٹک گیا۔ میں نے اس کی منفی سوچ میں فوراً ہی سمجھایا، ٹھیک ہے، میں تو ٹھیک ہی بانٹ رہا ہوں، بس جو ہی ذرا دھیان بٹ گیا تھا، لیکن انگلیاں پتے بازی کی عادی تھی، ان انگلیوں سے غلطی نہیں ہو سکتی تھی، پتے ٹھیک ہی گر رہے تھے۔ ویسے میں 2-3 چالوں کے بعد اپنے پتے اٹھا کر دیکھوں گا۔ انہوں نے مطمئن ہو کر گڈی ایک طرف رکھ دی۔ ہم تینوں 100 روپے تک بلائٹ چلا رہے تھے۔ اس کے بعد غزالہ نے اپنے پتے اٹھا کر دیکھے اور اس کے دماغ نے بتایا کہ اس کے پاس یکا، نیلا اور دیلا ہے۔ وہ جانتی تھی کہ قاسم نے پتے بازی کی ہے، یقیناً قاسم ہی بازی جیتے گا، لہٰذا مجھے شے دینے کے لیے اس نے 300
चाल दी। इसके बाद मैंने अपने पत्ते उठा कर देखे, मेरे पास कलर के साथ यक्का, दुक्की और तिक्की थी। मैंने फ्लैश पर 600 की चाल दी। आखिर में कासम ने अपने पत्ते उठाकर देखे, उसके माथन पर शिकने पड़ गई। वो सोच रहा था, मेरे पास 3 यक्के आने चाहिए थे, मगर ये तो यक्का बादशाह और बेगम है। इसका मतलब है कि बांटने के दौरान गड़बड़ हो गई। 1 यक्का मेरे पास है और 2 यक्के फराद के पास गए हैं। हाँ, इसके पास यक्के का पेड़ है, इसलिए उसने 600 की चाल दी। कोई बात नहीं, इस वक्त भी मेरे पास सबसे बड़ा रन है। इस उल्लू के पट्टे ने सतह के पेपर पर 15,000 की चाल चली थी। अब तो इसके पास यक्के का जोड़ा है, ये बड़ी से बड़ी चाल चलेगा। ये सोचकर उसने एकदम से 1,000 की चाल दी। उसे यकीन था कि मुझ जैसा अहमक छोटे पत्ते पर भी इसकी बड़ी चाल का जवाब बड़ी चाल से देगा। लेकिन अभी गजाला की बारी थी। वो सोच रही थी कि मैं कासम को कैसे बताऊं कि मेरे पास 1 यक्का है। कहीं वो ये ना समझ ले कि फराद के पास यक्के का जोड़ा है। मैं उसे कैसे बताऊं? कासम ने मुझे ये नहीं बताया कि मेरे पास तना यक्का हो तो उसका मखसूस इशारा क्या होगा। लेकिन मैं ऐसा क्यों सोच रही हूँ? मुझे कासम पर भरोसा करना चाहिए, वो बहुत बड़ा शार्पर है। उसने कुछ सोच समझ कर ही हमारी तरफ यक्के फेंके हैं और बाद फिर अपनी तरफ सबसे बड़े पत्ते रखे होंगे। मैंने गजाला को टोका, क्या सोच रही हो गजाला, चाल चलो। वो चौंक कर मुस्कुराने लगी। फिर उसने भी 1,000 की चाल दी। वो जानती थी कि वो हार जाएगी और ये भी जानती थी कि वो जितनी रकम हारेगी वो सब कासम की जीती हुई रकम समेत वसूल कर लेगी। मैंने भी 1,000 का टोकन आगे बढ़ा दिया। कासम ने कहा, भाई आप कब तक इस तरह लगड़ाते चलते रहेंगे? चाल की रकम दुगनी बढ़नी चाहिए। मैंने जवाब दिया, आप रकम बढ़ाए मैं भी बढ़ाऊंगा। उसने 2,000 की चाल दी। उसके जवाब में गजाला ने 3,000 के टोकन बढ़ा दिए। मैंने 15,000 के सुरख टोकन गिनते हुए कहा, ये 15 अदद सुरख टोकन मेरे लिए लकी हैं, मुझे गिरते देखकर संभाल देते हैं। 15,000 की चाल देकर कासम ने कहका लगाते हुए कहा, मैं गजाला नहीं हूँ कि ब्लफ में आ जाऊँगा। ये लीजिए मेरी तरफ से भी, लेकिन आइंदा चाल चलने के लिए हमारे पास टोकन बहुत कम रह गए थे। गजाला ने मैदान छोड़ दिया। वो अपनी पत्ते गड्डी में रखते हुए बोली, तुम दोनों इन टोकनों से खेल सकते हो, जितने सफेद टोकन यहाँ मौजूद है, और इन्हें गिन लो। इनमें हर सफेद टोकन 5,000 रुपए का है। मैं मशवरा देने लगी कि हम किस तरह इन्हीं टोकनों से खेल आगे बढ़ा सकते हैं। इसी वक्त कैसर हमारी मेज के पास आकर खड़ा हो गया। ये वही कैसर था जो 6 साल पहले गजाला का बॉयफ्रेंड था और बाद में मैंने अच्छी तरह उसकी पटाई लगाई थी। वो मुझे दिलचस्पी से और चुभती हुई नज़रों से देखने के बाद गजाला से मुस्कुरा कर बोला, हेलो गजाला, बहुत दिन बाद नजर आई हो। गजाला ने जवाबन मुस्कुरा कर कहा, बैठो, इनसे मिलो, ये कासम कुर्बानी है। कैसर ने कासम से मुसाफा किया। इसके बाद गजाला ने मेरा तारुफ कराया। कैसर ने, तुम इन्हें तो पहचानते ही होगे, ये मेरे कज़न फराद अली है। याद है एक दिन तुम दोनों में झगड़ा भी हो गया था? कैसर ने नागवारी से कहा, मुझे अच्छी तरह याद है। वो झगड़ा भी ख़त्म नहीं हुआ। बहुत जल्द इसका इबरतनाक अंजाम सामने आएगा। तुम देखोगी कि मुझसे टकराने वाले का अशर क्या होता है। मैंने मुस्कुरा कर कहा, ये मेरे आए हुए हैं, अभी मैं टकराने के मूड में नहीं। हाँ तो कासम साहब, अब मेरी चाल ये लीजिए, ये 25,000 की चाल। गजाला और कासम एकदम एक दूसरे को तकने लगे। इस वक्त दोनों की सोच बदल गई थी। 25,000 की चाल देखकर वो खटक गए थे। मेरे पास बड़े पत्ते थे। कासम ज़हनी तौर पर उलझ गया था, क्योंकि अब तक मैं वो 2 बार छोटे पत्तों पर बड़ी रकम मैं लगा चुका था। वो कभी सोच रहा था कि पहले की तरह ब्लफ चाल चल रहा हूँ, और कभी सोच रहा था वाकई में बड़े पत्ते लेकर चाल बढ़ा रहा हूँ। कासम को सोचते देखकर मैंने कहा, चाल चलिए कासम साहब। उसने चौंक कर मुझे देखा। फिर गजाला से कहा, मेरा ख्याल है मैं शो करा दूँ। गजाला ने सोचा कासम अपने हाथों से पत्ते बांटने के बाद भी नर्वस नजर आ रहा है। मालूम होता है पत्तेबाजी में नाकाम रहा है। अगर ऐसा है तो शो करवाने की क्या ज़रूरत है? फराद 25,000 की चाल चल चुका है, अब शो के लिए हमें 50,000 देने पड़ेंगे। वो सोच रही थी। कैसर ने कहा, बड़ी हाई स्टेकिंग हो रही है, शो करवाने का मतलब 50,000 रुपये देने पड़ेंगे। कासम ने कहा, मैं भी यही चाहता हूँ। फराद साहब,
छूटते पत्तों पर रिस्क लेते चले जा रहे हैं, लेकिन तुम 50,000 का रिस्क ना लो, गजाला ने कहा। ये क्या कह रही हो? कैसर ने कासिम की हमायत की। अगर कासिम साहब मुझे अपने पत्ते दिखा दे तो मैं सही मशवरा दूंगा। कासिम ने अपने पत्ते कैसर को दिखा दिए। इन्हें देखकर कैसर ने कहा, बहुत शानदार पत्ते हैं, आपको 50,000 रुपये देकर शो करवाना चाहिए। आपके पास इतनी रकम ना हो तो 25,000 मुझसे ले लीजिए। शर्त यह, अगर आप जीत जाए तो मैं 10,000 मुनाफा लूँगा। गजाला ने जल्दी से कहा, मंजूर है कैसर, चलो 25,000 का चेक लिख लो। वो जेब से चेक बुक निकाल कर लिखने लगा। मैंने सोचा चलो ठीक है, एक और दुश्मन की जेब से 25,000 निकल रहे हैं। जरा देर बाद कासिम ने कैसर का चेक और 25,000 का टोकन बढ़ाकर कहा, शो। मैंने अपने एक पत्ते को सीधा किया, फिर दूसरे को और फिर तीसरे को सीधा किया। कासिम, कैसर और गजाला तीनों के चेहरों का रंग उड़ गया। इस वक्त तीनों के दिमागों से मेरे लिए गालियां निकल रही थी। गजाला इस वक्त कासिम को घूर घूर कर देख रही थी, जिसे अपने पत्तेबाजी पर नाज था। कैसर के 25,000 मेरी जेब में आ रहे थे, इस बात पर वो जला रहा था, और कासिम खा जाने वाली नजरों से देख रहा था। मुझसे अपनी रकम वसूल करके रहेगा, ये अहद कर रहा था। मैं इन सब से बेनियाज होकर जीते हुए तमाम टोकनों को गिन रहा था। मैंने 3 घंटे के खेल में तकरीबन 78,000 रुपये जीत लिए थे। गजाला सोच रही थी ये तमाम रकम इसके अकाउंट से जाएगी। इसमें से सिर्फ 25,000 कैसर ने दिए थे। जब हम मैनेजर के कमरे की तरफ जाने लगे तो गजाला और कैसर पीछे रह गए। मैनेजर के कमरे में आकर बैठ गया। वहाँ से मैंने कमार खाने में बैठी हुई गजाला के ख्यालात पड़े तो वो कैसर से कह रही थी, तुम गलत समझ रहे हो। मैंने फराद की खातिर तुमसे मुंह नहीं मोड़ा था। जिस दिन इससे तुम्हारा झगड़ा हुआ था उसी रात मैंने डैडी से कहकर उसे कोठी से निकलवा दिया था। पता नहीं ये कमबख्त इतना दौलतमंद कैसे बन गया। मैंने इसके बैंक बैलेंस पर हाथ साफ करने की कोशिश की थी। कासिम एक अच्छा शार्पर है, लेकिन उसे भी न जाने आज क्या हो गया है। उसकी गलती से मैं अपना आधा बैंक बैलेंस हार चुकी हूँ। अब तुम यहाँ ताने देने आए हो तो मैंने तुमसे बेरुखी बरत रही हूँ। भाई गार्ड, आज भी मेरे दिल में तुम्हारे लिए वही जगह है, मगर तुम मर्दों की आदत बड़ी खराब है। रकाबत के में एक दूसरे से लड़ने झगड़ने लगते हो। देखो कैसर, अगर तुम फराद को मार डालो चाहो तो मुझे कोई फायदा नहीं पहुँचेगा। उसे जिंदा रहना चाहिए, हम उससे दोस्ती करके उसका दिवालिया निकाल सकते हैं। कैसर का जवाब सुनाई दिया, अच्छी बात है, मगर अगर तुम उसे लूटना चाहती हो तो मैं तुम्हारी खातिर फिलहाल उसे माफ़ कर देता हूँ। अगर तुम नाकाम हो जाओ तो मुझे बता देना, मैं उसे ऐसी जगह घेर कर मारूंगा जहाँ उसे पानी भी नहीं मिलेगा। अच्छा, मैं चलता हूँ। उसके जाते ही गजाला ने सोचा, मेरे भी कितने चाहने वाले हैं। यह कैसर आज भी मेरा दीवाना है। मैं अच्छी तरह जानती हूँ कि उसने अपनी दौलत से मुतासर करने और मेरा दिल जीतने के लिए 25,000 दाव पर लगाए थे। मुझे इससे दोस्ती कायम रखनी चाहिए। ऐसे अहम आशिक बुरे वक्त में भी बड़े काम आते हैं। वैसे अब मुझे फराद के मुताल्लिक सोचना चाहिए। आज वो मुझसे बहुत बड़ी रकम ले जाएगा। मैं ताश की बाजी ना जीत सकी, लेकिन मोहब्बत की बाजी जीत कर इससे अपनी रकम वापस ले लूँगी। सोचने के दौरान गजाला के दिमाग में मैंने आकर कहा कि अब उसे मैनेजर के कमरे में जाकर फराद की जीती हुई रकम का चेक लिख कर देना चाहिए। वो सोचती हुई कमरे में आ गई। वहाँ उसने बड़ी फराक दिली से चेक लिख दिया। मैनेजर ने मुझे यकीन दिलाया कि दूसरे दिन 1 बजे तक मुझे मेरी जीती हुई रकम मिल जाएगी। इसके बाद हंसते बोलते क्लब की इमारत से बाहर आ गए। जब मैं पार्क एरिया से कार लाने के लिए गया तो गजाला कासिम के साथ एक तरफ खड़ी रही और इससे आहिस्ता आहिस्ता कह रही थी, कासिम तुम रास्ते में कहीं कार से उतर जाना। तुम अपने एक अंकल के यहाँ जा रहे हो ना, मैं तुमसे सुबह मुलाकात करूँगी। ये तुम क्या कह रही हो? फिर मैं रात कहाँ गुजारूंगा? कासिम ने पूछा। किसी होटल में गुजार लेना, मुझसे ज़्यादा बहस ना करो। रात कार लेकर आ रहा है, जो रकम वो मुझसे जीत कर ले जा रहा है मैं किसी तरह वापस ले लूँगी। आज तुमने मुझे बहुत बड़ा नुकसान पहुँचाया है। आज मैं इत्तेफाक से हार गया। दूसरी बार खेलूँगा तो उससे दोगुनी रकम जीत कर दिखाऊँगा। मैं ताश की बाजी के बगैर ही उससे दुगनी रकम वसूल कर लूँगी। फिलहाल मैं जो कहती हूँ तुम वही करो। इतने में मैं कार लेकर आ गया। लेकर उसके करीब पहुंच गया। वो दोनों चुप हो गए। गजाला मुस्कुरा
شاندار کھیل کا مظاہرہ کیا ہے، لیکن کھیلنے سے پہلے خود کو اناڑی کہہ رہے تھے۔ میں نے ہنستے ہوئے کہا، میں واقعی اناڑی ہوں، آج تو تقدیر مہربان تھی، اس لیے جیت کر جا رہا ہوں۔ ویسے ہار قاسم صاحب کی ہوئی تھی اور چیک تم نے لکھ کر دیا، یہ بات میری سمجھ میں نہیں آئی۔ قاسم نے جواب دیا، میرا اکاؤنٹ پنڈی کے بینکوں میں ہے، یہ کلب والے وہاں کا چیک قبول نہیں کرتے۔ میں کل صبح غزالہ کو 38,000 کا چیک دے دوں گا۔ وہ خود کو بے انتہا دولت مند ظاہر کر رہا تھا۔ میں مسکرا کر سن رہا تھا۔ ماں روڈ پر پہنچ کر اس نے گاڑی روکنے کے لیے کہا۔ میں نے گاڑی روک دی۔ غزالہ کے ہدایت کے مطابق یہ کہہ کر چلا گیا کہ وہ اپنے انکل کے ہاں رات گزارے گا۔ اس کے جاتے ہی جب میں نے دوبارہ کار سٹارٹ کی تو غزالہ نے ناگواری سے کہا، میں تو قاسم کو اپنا مہمان بنا کر پچھتا رہی ہوں، پتہ نہیں پنڈی میں اس کا بینک بیلنس کتنا ہے۔ اگر وہ ٹٹ پونجیا ثابت ہوا تو میری دی رقم مجھے واپس نہ ملی تو اس کا مطلب یہ ہوگا کہ وہ ہار کر بھی جیتے گا، وہ ساری رقم میں تم سے ہار جاؤں گی۔ تم سوچو یہ کیسی بات ہے، وہ کھیلتا رہا اور میں ہارتی رہی۔ بہرحال مجھے اس بات کا دکھ نہیں ہے کہ میری اتنی بڑی رقم تمہارے پاس چلے گی۔ میرے پاس جو کچھ ہے وہ تمہارے لیے ہے۔ میں نے جب سے تمہیں دیکھا یہی سوچ رہی ہوں کہ میں تمہارے لیے بنائی گئی ہوں۔ اس نے ذرا قریب آ کر میرے شانے پر سر رکھ دیا۔ اس کی قربت سے مجھے 5-6 سال پہلے والی وہ رات یاد آ گئی جب اس نے مجھ جیسے بے گناہ کو کیسے بدنام کیا تھا۔ ایک پہلو سے مقابلے نفرت تھی، اس وقت بھی کار کی محدود فضا میں وہ اپنی قربت کی آنچ دے رہی تھی کہ لباس سے اننگ اور پیز کی دھیمی دھیمی خوشبو اٹھ رہی تھی اور وہ مہک بتا رہی تھی کہ مجھ پر شبابی خوشبوؤں کے خراٹے لٹانے کے لیے تیار ہے۔